जम्मू कश्मीर च केईं सारे ऐसे मुद्दे न जेह्ड़े कि लोकां दे मुद्दे न और सड़कां पर अस दिक्खने आं कि लगातार ओह् उजागर करने दी कोशिश बी करदे न। जित्थै अज्ज बी इक तरफ जम्मू दे प्रैस क्लब च प्रदर्शन चला करदा ऐ, जेकेएसएसबी एस्पायरेंट प्रदर्शन करै करदे न, ओह्दे बिच के अज्ज जम्मू कश्मीर नेशनल पैंथर्स पार्टी दे सीनियर नेता हर्षदेव सिंह जी इक प्रैस कॉन्फ्रेंस करा करदे न, जेह्दे च उन्होंने इक मांग कीती है कि सारे अपोजिशन पार्टियां कट्ठी होई जान और जिन्ने बी मुद्दे लोकल लोकां दे हैन, जम्मू कश्मीर दे लोकां दे हैन, उन्हां गी जेह्ड़ा ऐ सेंटर तक पहुंचाया जाए और इन मसलें गी हल कराया जाए। हर्षदेव जी साढ़े कन्नै। हर्षदेव जी, इसे तरह दी कोशिश इक पैह्ले बी तुसें कीती है, दिक्खेआ हा जि'यां गुपकार डिक्लेरेशन बनेआ, उ'आं जम्मू डिक्लेरेशन दी बी गल्ल निकली ही, पैह्ले इसे घर च गल्ल होई ही। अज्ज ओह् केह् गल्लबात फेल रेही और इस बारी केह् कुछ थुआढ़े मुद्दे न, केह् कुछ तुस अग्गें रक्खा करदे? देखिए, असीं एह् आखना चाह्न्ने आं कि जम्मू कश्मीर गी इक प्रयोगशाला बनाई दित्ते दा बीजेपी ने, ते जम्मू कश्मीर दे सारे लोकें मिलियै हून इस तानाशाही दा मुकाबला करना पौना ऐ। स्टेट साढ़ी खुस्सी लेई ते पूरी जम्मू कश्मीर दी खुस्सी ऐ। और पैह्ली बारी होया कि स्टेट गी डिमोट करियै ओह्दा दर्जा घटाया गेआ, यूनियन टेरिटरी बनाया गेआ। हिंदुस्तान च अज्ज तक कदें नहीं ऐसा नहीं होया कि कुसै स्टेट दा दर्जा खोही लित्ता गेआ होऐ। एह् स्टेट साढ़े जेह्ड़े शूरवीर हे, डोगरा शूरवीर हे, एह् उ'नें कुर्बानियां देइयै उ'नें स्टेट बनाई ही। इसी डोगरा स्टेट बी आखेआ जंदा हा पूरे हिंदुस्तान च। और लगभग 200 साल पुरानी एह् स्टेट ही, इसी तोड़ी फोड़ी दित्ता और इसदा दर्जा घटाई दित्ता और इसी यूनियन टेरिटरी बनाई दित्ता। इक अजीबो-गरीब फैसला हा भारती जनता पार्टी दा। और ना केवल स्टेट खुस्सी लेई, बल्कि असैंबली दे चुनाव बी नहीं करवा रहे हैन इत्थै। संविधान दियां धज्जियां उड़ाइयां जा दियां न। 5 साल होई गे न, हून इत्थै कोई हुकूमत नहीं ऐ। इत्थै बीजेपी अपना ही प्रॉक्सी दी हुकूमत चला दी ऐ। सेंटर दा उ'न्नै अपने कोई बाबू भेजे दे न, उं'दे माध्यम कन्नै जम्मू कश्मीर गी चलाया जाया करदा। कोई यूपी दा, कोई बिहार दा, कोई झारखंड दा, छत्तीसगढ़ दा। एह् जेह्ड़े अधिकारी इत्थै भेजे दे न बीजेपी ने, इ'नेंगी पता गै निं ऐ कि लोकें दियां समस्यां केह् न। जम्मू कश्मीर दे हालात दी जानकारी नेईं ऐ। जम्मू कश्मीर दे लोकें गी चाहिदा केह् ऐ? ना भाशा समझदे ओह् लोकें दी, ना इत्थूं दी ज्योग्राफी दी जानकारी ऐ, ना टोपोग्राफी दी जानकारी ऐ, ना इत्थें दा कल्चर दी जानकारी ऐ, और लोकें कन्नै उं'दा कोई राबता नेईं ऐ। 5 साल दा इ'यै म्हौल चला करदा ऐ। 2018 च पिछली असैंबली डिसॉल्व होई ही, 5 साल होने आह्ले न, लेकिन अता पता गै निं ऐ अजें कि जमहूरी निजाम इत्थै ब्हाल करना जां नेईं करना, जां चुनाव कराने जां नेईं करवाने हैन। तानाशाही कन्नै इसी चलाया जाया करदा ऐ, इस निजाम गी, जेह्ड़ा सरासर गलत ऐ। नमें-नमें कानून बनाई दित्ते जंदे, हर रोज रातीं कानून बनांदे ते सवेरे लोकें उप्पर थोपी दिंदे। कदें आखदे हून असें जमीनां खाल्ली करवानियां, जेह्ड़ियां जमीनां लोकें दियां 50 साल पुरानियां, 60 साल, 100-100 साल दे लोक राही बाही करा करदे हे उ'नें जमीनें उप्पर, और उस जमीनै उप्पर गै ग्रां दे लोकें दा दारो मदार हा, खेती बाड़ी करियै अपने परिवार दा पालन पोशन करदे हे, ओह्दे उप्पर गै गुजारा उं'दा होंदा हा। ओह् जमीनें दियां गरदौरियां बी इ'नें कट्टी लेइयां। फ्ही आखदे बुलडोजर लेइयै चली पौंदे, हून असें दुकानां ढानियां, असें हून मकान ढाने लोकें दे। किस किस्म दे एह् पालिसीज बनाए करदी ऐ एह् सरकार? किस किस्म दे फैसले लित्ते जाए करदे न? हून आखदे प्रॉपर्टी टैक्स लाना ऐ। प्रॉपर्टी टैक्स कानून साजिया लाई सकदी ऐ, जां संसद ला जां असैंबली ला, लेकिन एह् प्रॉपर्टी टैक्स दा कानून ते असैंबली दे दायरे अख्तियार च गै होंदा। असैंबली बनाई गै नेईं ते घर बैठे गै कानून बनाई ओड़ेआ, प्रॉपर्टी टैक्स असें लाना। असैंबली च बी पैह्लें 2011 च इक बिल पेश होआ हा कि प्रॉपर्टी टैक्स लाना, उसलै असें ओह्दा विरोध कीता हा, जबरदस्त असें विरोध कीता, ओह् टैक्स नेहा लग्गन दित्ता। लेकिन हून इ'नें घर बैठे कानून बनाया, क्लर्कें कोला कानून रातीं बनाया ते बडलै आखी ओड़ेआ, "महाराज, प्रॉपर्टी टैक्स हून थुआढ़े उप्पर लग्गी गेआ।" ते केह् होआ दा ऐ जम्मू कश्मीर? सारे नौजवान सड़कें उप्पर बैठे दे न, सुनने आह्ला कोई निं ऐ। नौकरियां बिका दियां जम्मू कश्मीर, 30-30 लक्ख रपेऽ कन्नै इक-इक नौकरी बेचा दे न। नौजवानें दी कोई सुनने आह्ला गै निं ऐ गल्ल। ब्लैक लिस्टेड कंपनीज कोला पेपर करवाए करदे, अज्ज बी करवाए करदे न। गुंडागर्दी ऐ, चोर बजारी ऐ, डाके पवा दे, भ्रष्टाचार दा बोलबाला ऐ। और भारती जनता पार्टी आखदी तानाशाही कन्नै असें इ'यां गै चलाना। तो मुख्तलिफ पार्टियें गी कट्ठे होना पौना, जम्मू कश्मीर दियां पार्टियें गी कट्ठा होना पौना हून, क्योंकि एह् जेह्ड़ा म्हौल इ'नें बनाए दा ऐ, एह्दा मुकाबला करने आस्तै कट्ठे खड़ोइयै असें रियासत दी बहाली दी मांग करना पौनी ऐ, इलैक्शन दी मांग करना पौनी ऐ। और जिस तरीके कन्नै टैक्स उप्पर टैक्स लाइयै लोकें गी निचोड़ा जाए करदा ऐ, एह्दा विरोध करने आस्तै सारें इक सांझे मंच उप्पर आना बड़ा जरूरी ऐ। जि'यां मैं पैह्ले बी गल्ल करा दा, इत्थों के इक सैनिक कॉलोनी एनक्लेव दी गल्ल होई ही कि इक जम्मू डिक्लेरेशन निकलग, सारी पार्टियां कट्ठी होग। उल्ले के केईं सारी पार्टियां बी इत्थै कट्ठी होइयां न। अस दिक्खो, डोगरा सदर सभा बी I, इकजुट जम्मू बी I, कुछ होर पार्टियां बी आइयां। उल्ले केह्ड़ी गल्लबात निं बनी? अज्ज तुस आखा करदे ओ सारी पार्टी कट्ठी होन, गुपकार डिक्लेरेशन उल्ले बोलेआ, ओह् तुहानू इनवाइट दित्ता हा कि तुस लोक आओ ते अस कट्ठे होइयै मुद्दे जेह्ड़े न, कामन जेह्ड़े मुद्दे न, उ'नेंगी चुक्कियै, तुस उल्ले निं गे। हून केह् कुछ चांह्दे ओ कि उ'नेंगी कि'यां तुस कट्ठे करगे और कि'यां उं'दा सपोर्ट तुस चांह्दे ओ? देखिए, बिल्कुल इकट्ठा होना पौना, इ'नें इशूज उप्पर होना पौना, क्योंकि उसलै जेह्ड़ी मीटिंग ही, ओह् सिर्फ उसलै ही कि 35A दे बारे च जां झंडे दे बारे च। देखो, हिंदुस्तान दे झंडे उप्पर कोई समझौता नेईं होई सकदा ऐ। ते झंडे उप्पर कुछ ने उसलै गल्ल कीती ही, ऐसी सोआलिया निशान लाए, जेह्दे उप्पर असें उसलै उस मीटिंग दा बाईकाट करने दा फैसला कीता हा। हां, और हून अस एह् आखने आं कि मुद्दे जेह्ड़े सांझे मुद्दे अस रखचै, जेह्दे च स्टेटहुड ऐ, जेह्दे च असैंबली इलैक्शन ऐ, जेह्दे उप्पर नमें-नमें टैक्स लग्गा दे, ओह्दी गल्ल ऐ, जेह्दे उप्पर लोकें उप्पर बुलडोजर जेह्ड़ा चला दा, ओह्दी गल्ल ऐ, जेह्दे उप्पर अस एह् बी आखने आं कि जेह्ड़ा जमीनां और जेह्ड़े नौकरियां न लोकें दियां, ओह् बचना चाहिदियां। तुसें 35A कन्नै सब किश डुआई ओड़ेआ। महाराजा हरि सिंह ने कानून बनाया हा, स्टेट सब्जैक्ट दा कानून, कि नौकरियां और जमीनां बचनियां चाहिदियां न। ते अज्ज जेह्ड़े लोक महाराजा हरि सिंह जी गी बड़ी दुहाई दिंदे न, उं'दे कानून गी उ'नें कि'यां निरस्त करी ओड़ेआ, जेह्ड़ा उ'नें स्टेट सब्जैक्ट दा कानून 1927 च बनाया हा कि नौकरियां जम्मू कश्मीर दियां बचनियां चाहिदियां और इत्थूं दियां जमीनां बचनियां चाहिदियां न। पर 370 हटाने दी मांग ते पैंथर पार्टी दी बी हमेशा रेही कि 370 हटाना चाहिदा। असें इ'यै आखेआ हमेशा, हटाने दी कदें गल्ल नेईं कीती, कोई बयान तुसेंगी ऐसा नेईं लब्भग। असें आखेआ 370 दी अमेंडमेंट होनी चाहिदी ऐ, जेह्दे च त्रै सब्जैक्ट जेह्ड़े न, इंस्ट्रूमेंट ऑफ एक्सेशन च महाराजा हरि सिंह जी ने कंसीड कीते हे, जेह्दे च defence, foreign affairs, communication, currency, एह् भारत सरकार गी देई ओड़ो, बाकी उप्पर जम्मू कश्मीर गी अधिकार होना चाहिदा कानून बना। असें आखेआ एह् तरमीम होनी चाहिदी 370 च, और हर बयान च असें एह् तरमीम दी गल्ल कीती ही। लेकिन जिसलै इ'नें तोड़ेआ, एह् सब किश गै तोड़ी ओड़ेआ। जि'यां तुस कुसै लै जंदे ओ, जि'यां तुस कुसै कोल जंदे ओ कि इक नाई कोल जंदे कि मेरी ट्रिमिंग कर, बाल कटा, ते नाई थुआढ़ी भलेआं गै टिंड करी ओड़ै। एह् हाल कीता बीजेपी ने कि भलेआं गै लोकें दी टिंड गै करी ओड़ी, सारा गै मकाई ओड़ेआ। जि'यां अज्ज सरकार आखा करदी ऐ, प्रॉपर्टी टैक्स दे बारे च बी उन्होंने, एलजी साहब ने बी बयान दित्ते केईं जगह। उन्होंने आखेआ कि डेवलपमेंट आस्तै पैहा कट्ठा करना ऐ, म्युनिसिपैलिटीज गी, कमेटीज अपने गी खर्चे कढाओ ना। बट ओह् आखा करदे न कि अस दिक्खा करदे आं, हाईवेज बना करदे जम्मू कश्मीर च, जम्मू और श्रीनगर स्मार्ट सिटी बना करदी ऐ, तेजी कन्नै डेवलपमेंट होआ करदी ऐ। अस बी दिक्खने आं कि केईं सारे ऐसे हाईवे बने प्रॉपर्टी टैक्स दे बगैर बी बना दे हे पैह्लें, पैह्लें बी ते बने हाईवे। केह्ड़ा प्रॉपर्टी टैक्स हा? किन्ना प्रॉपर्टी टैक्स औना? 30 करोड़ रपेआ। तुस आखा दे म्युनिसिपल कारपोरेशन आखा करदे न क्या आएगा? आएगा पूरे जम्मू कश्मीर च। ते 300 करोड़ कोला बद्ध ते बंगले गै तुसें बीजेपी दे लोकें दे हवाले करी दित्ते दे न इसलै। उ'नेंगी जेह्ड़ा समान खरीदियै दित्ते दा सरकारी खजाने चा, उ'नेंगी अपना दमाद बनाइयै रक्खे दा कि एड्डे एड्डे बंगले उं'दे हवाले कीते दे गैर कानूनी तरीके कन्नै, गड्डियां उं'दे हवाले कीती दियां न, और सिक्योरिटी पैराफरनेलिया उं'दे हवाले कीते दा। जेह्ड़ी लुट्ट पाई दी ऐ, जि'यां तुस लुट्टा दे सरकारी खजाने, एह् बंद करो। गरीबें उप्पर टैक्स किसी लांदे? जिस तरीके कन्नै तुस लुट्टा दे ओ लोकें गी, सरकारी खजाने गी लुट्टा दे, टैक्स पेयर दा पैसा लुट्टे करदे ओ, ओह् बंद करी देओ। टैक्स लाने दी लोड़ गै निं पौनी गरीब आदमी उप्पर। तुसें भार पाने, गरीब आदमी उप्पर भार पाइयै ते जेह्ड़े करोड़ें रपेऽ दे मकान बने दे न, ओह् तुसें बीजेपी दे हवाले करी ओड़े। उस्सै टैक्स कन्नै आए दे ओ। किन्नी उम्मीद ऐ, किन्ने लोक कट्ठे होङन थुआढ़े कन्नै, किन्नी पार्टियां कट्ठियां होङन? में आखा ना कि सारें असें इक अपील कीती ऐ, हून दिक्खी लैन्ने आं कि किन्ने होंदे न, और मिलियै बेहियै गल्ल करने आं कि ओह्दा इक समाधान निकलै, तां गै होना, वरना भारती जनता पार्टी ने, मिगी नहीं लगदा कि स्टेटहुड वापस देना जां जम्मू कश्मीर चुनाव करने, इ'नें तानाशाही कन्नै इ'यां गै लोकें गी पैरें थल्लै रोंददे रौह्ना ऐ। और एह् जेह्ड़ा ऐ, सारियां पार्टियें दा कट्ठा होना इस करियै बड़ा जरूरी ऐ। बहुत बहुत धन्यवाद साढ़े कन्नै गल्लबात करने दा। और अज्ज हर्षदेव होरें इक गुहार जेह्ड़ी ऐ, सारी पार्टियें कन्नै लाई ऐ कि सारी पार्टियां कट्ठी होवो, जम्मू कश्मीर दे लोकां दे जेह्ड़े मुद्दे न, उ'नें गी अस सैंटर तक पजाइए और इन मसलें गी हल कराइए। फिलहाल दे लेई मैनू ते मेरे वीडियो जर्नलिस्ट साहिब भट्ट नूं देओ इजाजत, इ'यां गै बने र'वो न्यूज़ 18 जम्मू कश्मीर लद्दाख हिमाचल कन्नै। धन्यवाद। तुस दिक्खा दे न्यूज़ 18 जम्मू दा डोगरी प्रोग्राम, और डोगरी प्रोग्राम च अज्ज अस तुसें लेई आए आं सांबा डीसी ऑफिस दे बिच। और अगर गल्ल करचै ते इंटरनेशनल वुमन डे जेह्ड़ा ऐ ओह् मनोआ करदा ऐ, ते इस्सै ध्याड़े गी जेह्ड़ा ऐ कि पूरा हिंदुस्तान मना करदा ऐ। इस्सै चाल्ली अगर जम्मू कश्मीर दी गल्ल करचै ते यूटी बिच बी एह् ध्याड़ा जेह्ड़ा बड़े जोरें शोरें कन्नै मनोआ करदा और नारी शक्ति गी जेह्ड़ा ऐ ओह् सलाम कीता जा करदा। और इस्सै चाल्ली अगर गल्ल करचै, डीसी सांबा दी बक्खी दा इक स्टैप चुक्केआ गेआ, जेह्दे सोशल वैलफेयर डिपार्टमेंट दे कन्नै जिन्नियां बी डिस्ट्रिक्ट सांबा दे बिच डीडीसी मैंबर महिलाएं, उ'नेंगी जेह्ड़ा ऐ सम्मानित कीता गेआ। अज्ज महिलाएं, तमाम महिलाएं साढ़े कन्नै बनी दियां, जिंदा कि डीडीसी बी हैन, बिच बीडीसी बी हैन और काउंसलर बी हैन म्युनिसिपल कमेटी दे। और इं'दे कन्नै अस गल्ल करियै इं'दे कोला सनेहा लैगे कि अज्ज दे ध्याड़े इं'दा केह् सनेहा रौह्ग। मैडम जी, केह् नांऽ थुआढ़ा ते कुत्थूं दे तुस रौह्ने आह्ले और केह् सनेहा रौह्ग अज्ज दे ध्याड़े पर? मेरा नांऽ आशा रानी ऐ, में रायपुरा दी डीडीसी ऐ। ते मेरा अज्ज दियां महिलाएं सारियां कि जि'यां में अग्गें आई आं, इ'यां तुस बी अग्गें आओ। कुसै बी फील्ड च जेह्ड़ी ओह् लेडी जेह्ड़ी घट्ट निं ऐ। अज्ज हर जगह च तुस दिखगे ते लेडी जेह्ड़ी ओह् अग्गें आ दी ऐ। और मिगी लगदा कि जेंट्स कोला होर ज्यादा बड़ी बड़ी कम्म करा दी ऐ। एह् निं ऐ कि ओह् बी कम्म नेईं, लेकिन लेडीज जेह्ड़ी ओह् अज्ज घर दियें बेटी गी अगर तुस अजादी थोह्ड़ा थोह्ड़ा दिंदे ओ, हां, उ'नेंगी समझाओ, गलत तरीके कन्नै नेईं, पर लेकिन अच्छे तरीके कन्नै उ'नेंगी समझाइयै अपनी बेटियें गी अग्गें लेआनो हर जगह च। इसलै मिगी लगदा कि बेटी जेह्ड़ी ओह् सारें कोल बड़ी चढ़ियै हिस्सा लै दी ऐ और हर कम्म, घर गी बी संभालदी लेडीज गी, और पूरे ऑफिसें गी बी संभालदी, देश गी बी संभाला दी। बिल्कुल, राष्ट्रपति बी साढ़े इसलै जेह्ड़े महिला न। ते मैडम जी, केह् नांऽ थुआढ़ा ते थुआढ़ा केह् सनेहा रौह्ग अज्ज दे ध्याड़े पर? मेरा नांऽ शिल्पा दुबे ऐ। में डीडीसी मैंबर आं विजयपुर दी। में अज्ज दे ध्याड़े उप्पर इहो सनेहा सांझा करना चांह्दी आं कि जेह्ड़ी साढ़ी मातृ शक्ति ऐ, ओह् आपे ते अग्गें बधा दी ऐ, एह्दे च कोई शक्क निं ऐ, लेकिन आने आह्ली पीढ़ी गी, अपने बच्चें गी अच्छी शिक्षा दे, अच्छे संस्कार देन ते ओह् अपना नांऽ बी उच्चा करन ते अपनी मां दा नांऽ बी उच्चा करन। इहो छोटा जेहा सनेहा बड़ा रौह्ग मेरे आस्तै। धन्यवाद। केह् नांऽ थुआढ़ा ते अज्ज दे ध्याड़े केह् सनेहा रौह्ग थुआढ़ा? में आशा रानी, डीडीसी बड़ी ब्राह्मणा दी। में लोकें गी इ'यो आखना चाह्न्नी आं कि जि'यां अस अपने इत्थै, मतलब, अज्ज इस मकाम उप्पर, इक कंढी च मेरी मैरिज होई दी ऐ, बिल्कुल, मतलब, बैकवर्ड एरिया ओह्, जित्थूं दा में निकली इक डीडीसी बनी आं। ते तुस बी, मतलब, अपनी बेटियें गी इन्नी गै शिक्षा देओ, शिक्षा कुतै बी, किस बी फील्ड च चली जान ते अच्छे कोला अच्छा मकाम ओह् हासल करी सकदियां न। में इ'यो चाह्न्नी आं कि जि'यां असेंगी इक, मतलब, हजारों फूल चाहिए हमें एक माला बनाने के लिए, हजारों बूंदें चाहिए समुंदर की एक समुंदर को बनाने के लिए, मगर एक स्त्री अकेली ही काफ़ी है घर को स्वर्ग बनाने के लिए। मैं बस इतना ही कहना चाहती हूँ सबको, इंटरनेशनल, क्या नाम, वुमेन डे पे बहुत बहुत मुबारक। बिल्कुल, कुड़ियां सिर्फ घरै दे चुल्ली चौके तक ही नेईं, बाह्र बी पुज्जी चुकी दियां न। ते इ'यां गै सनेहा इं'दे कोला बी लैगे। मैडम जी, केह् नांऽ थुआढ़ा ते कुत्थूं दे तुस रौह्ने आह्ले ओ और थुआढ़ा डेजिग्नेशन केह् ऐ और केह् सनेहा होग थुआढ़ा? मेरा नांऽ रजनी संब्याल ऐ, में सांबा दी रौह्ने आह्ली आं और इसलै में एट प्रेजेंट वाइस चेयरपर्सन दी कुर्सी उप्पर बैठी दी आं। ते इस ध्याड़े उप्पर में सारें गी बड़ियां बड़ियां, सारी जनानियें गी सारे बड़ियां बड़ियां मुबारकां दिन्नी आं। ते उ'नें आखनी ऐ एह् चीज कि जि'यां अस अग्गें बधा दे आं, तुस बी अपनी बेटियें गी, अपनी सोच गी अग्गें बधाओ, ताकि आने आह्ले समें उप्पर जो साढ़े प्रधानमंत्री जी दा सपना ऐ कि इक नारी जो ऐ, इक समाज गी बदली सकदी ऐ, इक घर गी बदली सकदी ऐ, ते ओह् पूरे देश गी बी बदली सकदी ऐ। ते इ'यां गै अपनी बेटियें च बी अस एह् सोच पाचै कि इक बेटी इक घर गी नेईं संभालदी, दो घर गी संभालदी ऐ, ते ओह् देश गी बी संभाली सकदी ऐ। क्योंकि इक बेटी ऐ जेह्ड़ी, इक जेह्ड़ी जनानी ऐ, इक औरत ऐ, ओह् इक फुल्ल आंगर ऐ। ओह् जस्ट लाइक इक टी दा बैग होंदा ऐ, जि'यां कि उसी गर्म पानी च बी पाओ अगर, ते ओह् कुछ बी निं बोलदी, अपना रंग बदली दिंदी ऐ। इ'यां गै तुस औरत गी जिस बी सांचे च ढालना चाह्गे, ओह् अपना रंग बदलदी ऐ उत्थै, ओह् अपने आप गी इत्थै साबत करदी ऐ। क्योंकि अज्ज दी नारी कमजोर नेईं ऐ, ना ही कदें पैह्लें हे। क्योंकि पैह्लें बी अगर तुस राजे महाराजाएं कन्नै दिक्खी होग, ते महारानी, रानी हमेशा राजे कन्नै कदम कन्नै कदम मलाइयै चलदी रेही ऐ। ते एह् सोच अज्ज बी बदलने दी बड़ी जरूरत ऐ। केह् नांऽ थुआढ़ा ते केह् सनेहा रौह्ग अज्ज दा? में अनुराधा, काउंसलर वार्ड नंबर 6 सांबा। अज्ज में तुसेंगी इक्कै गल्ल सनाना, वुमेन डे उप्पर इक्कै गल्ल सनाना चाह्न्नी आं, बोलना चाह्न्नी आं कि एह् जनानियां ना सिर्फ चुल्ली चौंके तक नहीं सीमित रेह्दियां, ओह् अग्गें बड़े ऐसा ऐसा नांऽ रोशन करा दियां कि दुनिया बदला दियां, ठीक ऐ। और में इक एह्दे पर इक छोटा जेहा ओह् बोलना चाह्न्नी आं कि अपमान मत करना नारियों का, अपमान मत करना नारियों का, इनके दम पर जग चलता है। अपमान मत करना नारियों का, इनके दम पर जग चलता है। पुरुष जन्म लेकर भी इन्हीं की गोद में पलता है। Thank U. तुस कोई सनेहा देना चाह्गे? तुस कोई सनेहा देना चाह्गे अज्ज दे ध्याड़े पर? में आरती अंताल, वार्ड नंबर 14 दी काउंसलर। मैं वुमेन्स डे पर सारी महिलाएं गी बधाई दिन्नी आं और उ'नेंगी बोलनी आं कि महिलाएं जेह्ड़ियां ऐ, ओह् कुसै कोला बी कम निं हैन, कि इस देश गी जिन्ना जरूरत पुरुष दी ऐ, इन्नी गै जरूरत महिलाएं दी बी ऐ। ते महिलाएं गी चाहिदा कि पुरुष कन्नै कंधे कन्नै कंधा मलाइयै इस देश दी उन्नति गी अग्गें बढ़ान। शुक्रिया। एह् हे साढ़े कन्नै तमाम, डिस्ट्रिक्ट सांबा दी अगर गल्ल करचै ते अज्ज इत्थै ध्याड़ा जेह्ड़ा ओह् मनाया गेआ, वुमेन इंटरनेशनल डे जेह्ड़ा ओह् सांबा दे बिच मनाया गेआ। और कन्नै गै कन्नै इ'नें सनेहा एह् दित्ता कि महिला जेह्ड़ियां न अज्ज ओह् सिर्फ चुल्ली चौंके धोड़ी निं हैन, ओह् महिला हर सैक्टर दे बिच नांऽ कमा दे, चाहे गल्ल करचै देश दे राष्ट्रपति दी, चाहे गल्ल करचै केईं होर तमाम सैक्टरें दी, हर क्षेत्र दे बिच अगर गल्ल करचै ते महिलाएं जेह्ड़ा इक नांऽ कमाई चुकी दियां और बधा करदियां दिनों दिन अग्गें। और इं'दा अज्ज दी अगर गल्ल करचै ते जिला सांबा दे बिच इक कार्यक्रम कीता गेआ जिला प्रशासन दी बक्खी दा, जिन्नियां बी अचीवर्स महिलाएं न जि'यां डिस्ट्रिक्ट सांबा दे बिच, चाहे ओह् डीडीसी न, बीडीसी न, पंच न, सरपंच न, उ'नेंगी अज्ज सम्मानित कीता गेआ, उं'दी हौसला अफजाई कीती गेई। और कन्नै गै कन्नै जिला प्रशासन ने डीसी सांबा हुंदे, उ'नें उं'दे अग्गें अपील कीती ऐ कि समाज गी अच्छा करने च और समाज गी साफ सुथरा रक्खने च अपना जेह्ड़ा हत्थ ऐ होर जरूर बधान। न्यूज़ 18 जम्मू कश्मीर लेई सांबा थमां मैं श्याम सुंदर। तुस दिक्खा दे न्यूज़ 18 जम्मू कश्मीर, लद्दाख, हिमाचल दा खास डोगरी प्रोग्राम। रियासी दे बिच इस बेल्लै विद्युत बांध सलाल दी तरफ दा इक जेह्ड़ी एडवाइजरी जारी कीती गेदी और उस एडवाइजरी दे बिच सारे लोकें गी अग्गें जेह्ड़ी ऐ इ'यै अपील कीती गेदी कि दरेआ चन्हाब दे कंढे तुस इस बेल्लै बिना कम्म दे जेह्ड़े न नेईं खड़ोवो, की के इस बेल्लै डैम दी जेह्ड़ी ऐ साफ सफाई कीती जा दी ऐ, रिपेयरिंग कीती जा दी ऐ, चाहे ओह् गुज्जर कोठी दा इलाका होऐ, चाहे ओह् डैम टाप दा उप्परी इलाका होऐ, इस बेल्लै रिपेयरिंग दा कम्म खास तौर पर चला दा। और असें बड़ी बारी पैह्लें बी जेह्ड़ा ऐ हादसे जेह्ड़े न जिस बेल्लै लोकें कन्नै घटित होई जंदे न, ओह्दे उप्पर बी असें खबरां जेह्ड़ियां न ओह् कीती दियां न कि जिस बेल्लै लोकें गी इक अवेयरनेस नेईं होंदी कि दरेआ दे कंढे खड़ोना इस वक्त जां नेईं खड़ोना। लेकिन इस बेल्लै डिजिटल इंडिया दा इस बेल्लै जमाना ऐ, लोक सोशल मीडिया दे राहें बी लगातार मैसेजेस जेह्ड़े न सर्कुलेट करदे रौंह्दे न इक दूए गी कि माल मवेशी और आपे तुसें दरेआ दे कंढे बिल्कुल बी निं खड़ोना, की के इस बेल्लै साफ सफाई दा कम्म जेह्ड़ा दरेआ दे कंढे इस बेल्लै चला दा और पानी कुसै बेल्लै बी बधी घटी सकदा और नुकसान आम लोकें गी होई सकदा। मेरे कन्नै इत्थां दे गै लोकल बाशिंदे न, इं'दे कन्नै गल्लबात करने आं। विशाल सिंह होर। विशाल सिंह जी, तुस बी बड़ी देर दा दिखदे कि जिस बेल्लै दरेआ दी एह्दी साफ सफाई कीती जंदी डैम दी, ते तुसें लगदा कि पानी दा बहाव जेह्ड़ा ज़्यादा उप्पर थल्ले होई जंदा, नुकसान बी लोकें गी होंदा ऐ, केह् कुछ जानकारी? बिल्कुल, बिल्कुल, बहुत ज़्यादा नुकसान होई सकदा, पानी बहुत ज़्यादा बड़ा बढ़ी जंदा और इस कारण कि लोकें दरेआ दे किनारे नेईं जाना चाहिदा। और इस टाइम दरेआ दी सफाई होआ दी ऐ, पानी दा कोई पता निं, कुसै बेल्लै बी बधी सकदा ऐ। बधी सकदा। और लोकें दे अग्गें गुजारिश एह् ऐ कि दरेआ दे किनारे नेईं जाना चाहिदा हल्ले। और फिलहाल जित्थै राफ्टिंग होआ दी ऐ, इ'नें बी खतरा हल्ले। तो दिक्खेआ जाए तां एह् बी इस बेल्लै फिलहाल ते बंद रक्खी गेदी, की के नोटिफिकेशन जेह्ड़ी ओह् जारी कीती गेदी ऐ सलाल एनएचपीसी दी तरफ दा। लेकिन तुसें लगदा कि पानी कुसै बेल्लै बी बधी सकदा, घटी बी सकदा ऐ? कुसै बेल्लै बी, कुसै बेल्लै बी। हादसे पैह्लें बी होए दे? हां जी, हां जी, पैह्लें बी होए दे न। पैह्लें बी केईं बच्चे बेचारे, उं'दी डेड बाडियां निं मिलियां न। तो फिलहाल लोकें गी समझी समझियै कि दरेआ दे किनारे नेईं जाना चाहिदा। बिल्कुल ठीक आखेआ। और बिल्कुल पैह्लें बी केईं सारे लोकें दियां डेड बाडियां जेह्ड़ियां न अज्ज दिन तगर नेईं लब्भियां न। ओह् लोक जेह्ड़े न अज्ज बी जेह्ड़े न इस्सै दरेआ चन्हाब दे बिच गै कुतै जेह्ड़े न लुप्त न। और एह् दरेआ चन्हाब दा पानी जेह्ड़ा ऐ काफी ज़्यादा खतरनाक पानी इसी मन्नेआ जंदा और इस दरेआ गी जेह्ड़ा ऐ काफी खतरनाक दरेआ जेह्ड़ा ऐ इस बेल्लै मन्नेआ जा दा, की के एह्दी उफनदियां जेह्ड़ियां लैह्रां न जेह्ड़ियां न ओह् कुसै गी बी जेह्ड़ियां न स्पेयर नेईं करदियां न। 690 मैगावाट बिजली जेह्ड़ी ऐ सलाल विद्युत बांध जेह्ड़ा ऐ ओह् त्यार करा दा साढ़े रियासी दे सलाल बिच इस बेल्लै ऐ। और एह्दे उप्पर जेह्ड़ी ऐ कम्म काज दी जेह्ड़ी प्रक्रिया जेह्ड़ी पिछले केईं दिनें थमां जेह्ड़ी चला दी ऐ। गुज्जर कोठी दा इलाका होवै, चाहे ओह् अखनूर दा इलाका होवै, चाहे एह् दरेआ चन्हाब दा पानी जेह्ड़ा पाकिस्तान गी बी जेह्ड़ा टच करदा ऐ और एह् नुकसान जेह्ड़ा ऐ पाकिस्तान तगर बी पुजाई सकदा ऐ। लेकिन इस बेल्लै एडवाइजरी जेह्ड़ी ऐ डैम दी तरफ दा दित्ती जा दी ऐ कि तुसें दरेआ दे कंढे कोई बी कम्म काज, कोई बी एक्टिविटी जेह्ड़ी ऐ ओह् नेईं करनी ऐ। लगातार अनाउंसमेंट बी कीती गेदी ऐ, नोटिफिकेशनां बी कड्ढी गेदियां, पुलिस बी एह्दे उप्पर कम्म काज करा दी ऐ। और दरेआ दे कंढे कुसै बी शख्स गी बिना कम्म दे जेह्ड़ा ऐ नेईं खड़ोना दित्ता जा दा ऐ। केईं बार ऐसा बी होंदा कि केईं लोक लकड़ियें दी तस्करी करने आस्तै जेह्ड़े न दरेआ दे बिच डुबकी मारने दी कोशश करदे न और लकड़ियां उत्थूं कड्ढियै जेह्ड़ा अपना बेचने दा बी कम्म करदे न। लेकिन उ'नें लोकें गी बी इस बेल्लै साफ तौर पर हिदायत ऐ कि अगर अपनी जिंद जान प्यारी ऐ तुसें गी, ते इस बेल्लै दरेआ दे कंढे बिल्कुल निं जाना चाहिदा। इस बेल्लै पानी तुसें गी बड़ा घट्ट दिक्खने गी लब्भा दा, लेकिन कोई इस बेल्लै एह्दा टाइम टेबल निं ऐ कि पानी कुस बेल्लै बधी जाना ऐ, की के इस अग्ग, पानी, बिजली कोला जिन्ना शख्स कोई बचै ते उ'ऐ ठीक रौंह्दा, बेह्तरी रौंह्दी ऐ। और तमाम लोकें अग्गें जेह्ड़ी ऐ गुजारिश इ'यै कीती जा दी ऐ एनएचपीसी दी तरफ दा कि तुस दरेआ दे कंढे बिना मतलब दे नेईं खड़ोवो, की के काफी ज़्यादा लोकें दी जिंदगियां जेह्ड़ियां न पैह्लें बी दाऽ उप्पर लग्गी चुकी दियां न। न्यूज़ 18 नेटवर्क आस्तै करणदीप सिंह, रियासी। न्यूज़ 18 ग्राउंड रिपोर्ट प्रोग्राम च तुं'दा स्वागत ऐ। तुसें सनाई ओड़चै कि पिछले दिनां जि'यां जम्मू कश्मीर दे एलजी ने चट्ठा इक प्रोग्राम दे दौरान काफी सारी घोशणा कीतियां, जेह्दे च उ'नें आखेआ कि जेह्ड़े पीओजेके जेह्ड़े विस्थापित न, उं'दे आस्तै जेह्ड़े भवन जेह्ड़ा निर्माण कीता जाग, और बड़ी सारी गल्लां जेह्ड़ियां उं'दी फेवर च उ'नें रक्खियां। ओह्दे मसले पर अज्ज इक बैठक दा इत्थै कठुआ च आयोजन कीता गेआ, जेह्दे कुछ साथी साढ़े कन्नै जुड़ा करदे न। पुच्छने आं कि किन्नी उम्मीदां जेह्ड़ियां हून इ'नेंगी बंदियां न। जी सर, केह् नांऽ, केह् दिखदे ओ? संदीप शर्मा, में पीओजेके सेवा समिति दी तरफ दा। अस अज्ज पीओजेके सेवा समिति दी तरफा जेह्ड़ा परसों 6 तारीख गी एलजी साहब ने अपना पीओजेके विस्थापित लोकां आस्तै कैंप दी कल, परसों जेह्ड़ी शुरुआत कीती ऐ, उं'दे आस्तै अस जेह्ड़ा एलजी साहब दा बहुत शुक्रगुजार आं। और जेह्ड़ी गौरमेंट दी चले करदी स्कीमां, उं'दे बारे लोकें गी जागृत कीता जाए करदा ऐ। और सारे डिपार्टमेंट जेह्ड़े इक्को स्थल उप्पर आके और लोकें गी उं'दा बेनिफिट मिलेगा। जेह्ड़ा और एलजी साहब ने अनाउंस कीता कि जेह्ड़े पीओजेके विस्थापित लोक ने, उ'नेंगी मालिकाना हक मिलेगा, उं'दी रजिस्ट्रेशन कीती जाएगी। ते उं'दे आस्तै बहुत बहुत शुक्रिया। किन्नी उम्मीद ऐ तुसें, केह् लग्गा दा कि हून ओह् कुछ ना कुछ नमां सवेरा आग थुआढ़े आस्तै? हां, हां, क्यों नहीं आग? एह् सरकार ने पैह्लें ही केहा सी कि गरीब लोकां नूं तंग नहीं कीता जाएगा। जिस तरह पैह्ले लोकां दे विच इक डर पैदा हो गेआ सी कि साढ़ी जमीनां निकल जाणगियां। बिल्कुल, बिल्कुल। लेकिन जिसलै एलजी साहब ने अनाउंस कीता ऐ कि भाई एह् जमीनां जेह्ड़ियां, जेह्ड़े गरीब लोक ने, उ'नेंगी नेईं छेड़ेआ जाएगा, ते ओह्दे आस्तै अस एलजी साहब दा बहुत बहुत शुक्रिया। बिल्कुल, इ'नें साथियें बी आखेआ कि उम्मीद कुतै ना कुतै इ'नेंगी बनदी ऐ, और इ'नें एह् बी गलाया कि जि'यां एलजी होरें आखेआ, इं'दा आखना ऐ कि एलजी होरें आखेआ ऐ कि जेह्ड़े अग्गें विस्थापित उत्थों उज्जड़ियै इत्थै बसे न, उ'नेंगी जेह्ड़ा छेड़ेआ निं जाग। कुतै ना कुतै इ'नें बी सरकार दा शुक्रिया अदा कीता। साढ़े कन्नै साथी दमनजीत होर बी जुड़ा करदे, इ'नेंगी पुच्छने आं किन्नी उम्मीदां लेइयै आया उं'दा भाशन ऐ जेह्ड़ा, उ'नें जेह्ड़ा उस दिन उत्थै अपनी गल्ल रक्खी ही एलजी ने। जी सर। जेह्ड़ा 6 तरीक जम्मू दे बिच एलजी साहब ने चट्ठे दे बिच इक उद्घाटन कीता, एह् ते इक बड़ा सराहनीय कदम ऐ, क्योंकि कदें बी अज्ज दिन तक कोई बी गौरमेंट सिद्धी डायरैक्ट जेह्ड़ी ऐ ओह् पीओजेके रिफ्यूजी समाज दी बस्तियें तक अपने डिपार्टमेंट्स लेइयै निं पुज्जी। और एह् इक सराहना कदम ऐ, पैह्ली बार होआ दा ऐ कि 17-18 डिपार्टमेंट्स जिंदे बिच अवेयरनेस स्कीम्स लोकां दे बेनिफिट दे रिगार्डिंग जेह्ड़ी ऐ ओह्दा उद्घाटन कीता। और ओह्दे बिच दो तिन्न चीज़ां उन्होंने जेह्ड़ी बहुत अच्छियां कि इक ते उन्होंने आखेआ कि इक स्मृति भवन, पैह्ली बार 1947 तो बाद कोई गौरमेंट ने एह् इंश्योर कीता ऐ कि अस विस्थापित समाज लेई इक भवन त्यार करगे और ओह्दे बिच जिन्नी लागत होग ओह् अस ओह्दे च देगे। ते 50-60 कनाल जगह जेह्ड़ी गौरमेंट ने आखेआ असें उसी आइडेंटिफाई करी लेदा ऐ और ओह्दे बिच ऑडिटोरियम बनग, ओह्दे बिच लाइब्रेरीज होंग, काफी सारे अकोमोडेशंस होंग, ओह्दे बिच होई सकदा ऐ कि डिजिटल इक सिनेमा बी होए। किस तरीके कन्नै ओह् उस टाइम दे बिच पार्टीशन होई ही, लोक भुल्ली गे ते ओह् आने आह्ले टाइम म्यूजियम बगैरा बी ओह्दे बिच होना, जेह्ड़े लोकां दे कोल कुछ लोकां दे इंटरव्यूज हैन, किस तरीके कन्नै उन्हां लोकां ने उस टाइम अपने बच्चेआं गी जां अपने परिवारां गी कत्ल कीता, लोकां दे अपनी धियां गी कत्ल विरसा ऐ, उसी दिक्खने दी उसी दिक्खने दा it's scene creation. ते दमन जी, मैं तुसें सनाया कि तुसें पिछले दिनें गै थुआढ़ी इक कैलेंडर जेह्ड़ा तुसें जारी कीती ही, जेह्ड़े पीओजेके च बड़ी सारी स्मारक न जेह्ड़े खस्ता ओह्दे खंडर जेह्ड़े बनी दे न इसलै, ओह्दे आस्तै तुसें मंग रक्खी, ओह्दे बारे च बी कोई चर्चा इस विशे च होई ऐ? केह् उम्मीद रखदे? एलजी साहब ने एह् गल्ल तो उत्थै गलाई ऐ कि अस पीओजेके जेह्ड़ा एह् पार्लियामेंट रेजोल्यूशन ऐ, that is a part of India, Hindustan दा हिस्सा ऐ और पाकिस्तान दा ओह्दे उप्पर इक नजायज कब्जा ऐ, ठीक ऐ। और जल्द तो जल्द उन्होंने आखेआ कि ओह् दिन बी ज़्यादा दूर निं ऐ जिसलै जम्मू कश्मीर दा जेह्ड़ा ओह् पीओजेके ऐ, पाकिस्तान ने अपने नजायज हिस्से पर रक्खे दा, उसी छुड़ाइयै हिंदुस्तान कन्नै मुड़ियै मलाया जाग। और कन्नै एलजी साहब ने एह् गल्ल बी गलाई कि जेह्ड़ी बस्तियां पीओजेके दे रिफ्यूजियां दी बस्तियां न, ओह् अनऑथोराइज्ड न, अवैध न, उ'नेंगी रेगुलराइज कीता जा। एह् में आखना चांह्दा, इक बहुत बड्डा डिसीजन ऐ। बहुत सारियां बस्तियां ऐसियां न, चाहे तुस अस सामने खड़ोते दे सावन चक दी बस्ती ऐ, चाहे ओह् तरफ सांझी ऐ, जम्मू दे बिच सिंबल कैंप ऐ, जम्मू दे बिच भौर कैंप ऐ, जम्मू दे बिच कैंप गोल गुजराल ऐ, डिगियाना कैंप ऐ। उ'नें लोकां दे कोल जिस जगह पर ओह् रह दे न, उं'दे उप्पर उं'दा राइट निं ऐ ते उ'नेंगी रेगुलराइज कीता। That is a very big decision. बड़ी राहत दिखदे हो? बहुत बड़ी। और सर, इक मालकाना 8 कनाल जां 8 मरले जां 10 मरले दे उप्पर जिसलै उसी मालकाना हक मिलदा ऐ, जिसलै उसी मालकाना हक मिलदा ऐ, ओह् नैचुरली 20, 25, 30 लक्ख रपेऽ दा उसी बेनिफिट मिली जंदा। अगर जम्मू जेह् शैह्र दे बिच उसी अगर राइट मिलदा ऐ, ते जित्थै स्हाब लाओ किस तरह मरले कन्नै रेट ऐ, अल्टीमेटली उस बंदे गी बेनिफिट मिलदा। अस इस डिसीजन दा welcome करदे आं। बिल्कुल, एह् कठुआ च इ'नें बैठक रक्खी दी। दमनजीत हे, होर बी साथी हे, पीओजेके विस्थापित जेह्ड़े संस्था दे सदस्य इत्थै पुज्जे दे। इ'नें बड़ी इक राहत पुज्जी ऐ। इ'नें आखेआ कि बड़ी राहत दा जेह्ड़ा घोशणा जेह्ड़ी ऐ अपने एलजी ने कीती ऐ, होर एह्दी गल्ल कीती ऐ, ते ओह् बी उम्मीद रखदे न कि जेह्ड़े पीओजेके स्मारकें दे जेह्ड़े खंडर खस्ता होआ करदे न, ओह्दे आस्तै बी गल्ल रक्खी ऐ ना। उ'नें आखेआ कि उम्मीद कीती जाई सकदी ऐ कि सरकार जेह्ड़ी ऐ, प्रदेश सरकार जल्द कोला जल्द एह् अहम फैसलें गी अमली जामा पहनाग, तां कि इ'नें लोकें गी राहत मिली सकै। न्यूज़ 18 जम्मू कश्मीर लेई कठुआ थमां चरणजीत सिंह।